विधानसभा के शीतकालीन सत्र जनवरी के पहली हफ्ता म होही शुरू। कार्य मंत्रणा समिति के बैठक म होइस चर्चा। दूनों पक्ष के सहमति के बाद लेहे गइस निर्णय। विशेष सत्र ल ही शीत सत्र के रूप म आगू बढ़ाए के हे योजना। आदिवासी आरक्षण ल लेके जेसीसीजे नेता अमित जोगी सरकार ऊपर विश्वासघात के लगाइस आरोप। कहिस, छत्तीसगढ़ सरकार अनुसूचित जाति बर 16 प्रतिशत के जगह 13 प्रतिशत अउ आर्थिक रूप ले कमजोर वर्ग बर 10 प्रतिशत के जगह 4 प्रतिशत आरक्षण करके करे हे विश्वासघात, जेखर जेसीसीजे करही पुरजोर विरोध। भानुप्रतापपुर उपचुनाव के बीच सर्व आदिवासी समाज के आइस बड़का बयान। शपथ देवाए अउ चुनाव बहिष्कार करे के बात ल करिस इनकार। कांग्रेस नेता अरविंद नेताम सरकार ऊपर निशाना साधत कहिस, समाज के साथ राज्य सरकार करे हे विश्वासघात। छत्तीसगढ़ म भी तापमान म देखे बर मिलत हे बदलाव। प्रदेश के सरगुजा इलाका म छाइस घना कोहरा। ठंड के बाद कोहरा ले सरगुजा के मौसम होइस सुहाना। कोहरा के विजिबिलिटी होइस बेहद कम। हिल स्टेशन जइसे होइस शहर के नजारा। राजधानी के मंदिर हसौद इलाका म झोला छाप डॉक्टर ले गर्भपात कराए गए युवती के होइस मौत। रीवा लखोली गांव के 18 बछर के लड़की ल झोला छाप डॉक्टर अपन घर म 3 दिन रख के करिस गर्भपात। डॉक्टर तपन दास ऊपर शराब पी के गर्भपात करे के हे आरोप। आरोपी डॉक्टर के साथ प्रेमी गिरफ्तार। प्रदेश म घरेलू बिजली उपभोक्ता मन ल मिलिस बड़का राहत। छत्तीसगढ़ स्टेट पावर डिस्ट्रीब्यूशन कंपनी ह घरेलू उपभोक्ता मन बर घटाइस अतिरिक्त सुरक्षा निधि। राशि ल 50 प्रतिशत करे गइस कम। अब जारी करे गए राशि ले कम बिल कर सकही जमा। जशपुर म कथित लव जिहाद ल लेके दिखिस खासा तनाव। धर्म परिवर्तन के आवेदन के खबर ले उठे बवाल नइ होए शांत, जेखर विरोध म जशपुर पूरा तरह रहिस बंद। ये दौरान प्रदर्शन अउ नाराबाजी करत एक व्यक्ति ल धक्का देके जमीन म गिराइस पुलिस। माहौल होइस तनावपूर्ण। बालोद म नाबालिग से दुष्कर्म करइया आरोपी पेमन लाल निषाद ल पुलिस करिस गिरफ्तार। सहेली के जन्मदिन के पार्टी के बाद आरोपी ह बहला फुसला के पीड़िता ल अपन घर ले जाके दुष्कर्म के वारदात ल दिहिस अंजाम। रायपुर बैंक कर्मी युवती हत्या मामला के पुलिस करिस खुलासा। आरोपी सचिन अग्रवाल ल चलत ट्रेन ले दबोचिस पुलिस। आरोपी ह कोरबा निवासी अपन प्रेमिका तनु कुर्रे के ओडिशा के बलांगीर म गोली मार के हत्या कर तुरईकेला जंगल म फेंक देहे रहिस लाश।